यीशु मसीह के पूरा जीवन ईश्वर के ही प्रचार प्रसार में बीतल बा। यीशु मसीह इंसान के रूप में ईश्वर के दूत रहनी और हर इंसान के मार्गदर्शक भी रहनी। इंसान के ईश्वर के ज्ञान देनी, इंसान के ईश्वर से जोड़े के काम कैनी। यीशु मसीह पूरा जीवन ईश्वर के संदेश इंसान तक पहुँचैनी। यीशु मसीह के बतावल बात पर जवन भी मनुष्य अमल कैले बा उ ईश्वर के करीब पहुँचल बा। ये संसार के भलाई खातिर यीशु मसीह ईश्वर से हर दिन प्रार्थना करत रहनी। जब ईश्वर के दूत के धरती पर आगमन होला तो ये धरती के हर जीव जंतु के भला होला। अच्छाई के आस जागेला आ बुराई के अंत होला। जब जब ये धरती पर पाप बढ़ल बा तब तब ईश्वर के दूत के आगमन भइल बा। काहे कि कुछ ऐसन शक्ति होला जौन आम आदमी के संभाले के बस के बात ना होला। आम आदमी ओकरा के चाह के भी नइखे संभाल सकत। यही से ईश्वर आपन दूत भेजेनी और शक्ति के विनाश करा देनी, जौना से अच्छाई के जीत होला आ बुराई के हार। हे ईश्वर रटत रह बार बार, सारा कष्ट दूर हो जाई, मन के शांति मिली, चैन के रोटी खइब आ जीवन हंसी खुशी से बितैब। यीशु मसीह के जीवन पढ़ला से जीवन जिए के अनुभव हो जाला। तो आज से ही हमनी पढ़ल शुरू कर देवल जाओ। काहे कि जवन काल करे के बा उ आज करो आ जवन आज करे के बा उ अभी करो।